बोले गुरु घासीदास बाबा की। तन ला तार लेना गुरु बाबा, मोला उबार लेना गुरु बाबा, तन ला तार लेना गुरु बाबा। तन ला तार लेना गुरु बाबा, मोला उबार लेना गुरु बाबा, तन ला तार लेना गुरु बाबा। तन ला तार लेना गुरु बाबा, मोला उबार लेना गुरु बाबा, तन ला तार लेना गुरु बाबा। तन ला तार लेना गुरु बाबा, मोला उबार लेना गुरु बाबा, तन ला तार लेना गुरु बाबा। तोरे चरण के अमृत पिला के तन ला तार लेना गुरु बाबा। तोरे चरण के अमृत पिला के तन ला तार लेना गुरु बाबा। तोरे चरण के अमृत पिला के तन ला तार लेना गुरु बाबा। तोरे चरण के अमृत पिला के तन ला तार लेना गुरु बाबा। जय हो। वाह, वाह। या, या। या, या, या। चारों लइका मन बाबा गुरु घासीदास ला जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत, नदिया, नरवा ला खोजत, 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 खोजत वही जंगल म चल दिन। त बाबा गुरु घासीदास तो वही समय अमृत पाए रहे, जेन चरण कुंड अमृत कुंड के निर्माण करिस। मरे हुए शेर के बच्चा ला जिंदा करिस। जिंदा करिस। लेकिन चरण म जाके गिरिन अउ माफी मांगिन, अपन गलती ला स्वीकार करिन कि बाबा, हमार से गलती होइस। हम तोर बात ला समझ नहीं पाएन, तोर वाणी के कीमत ला नहीं जानेन बाबा। हाँ, हाँ। तेकर परिणाम ला हमन पा गेन। पा गेन बाबा। अब आज के बाद में अइसन ककरो कोनो साधु संत के, कोनो अपन ले बड़े के अपमान नहीं करन। आज के बाद हमन प्रण कर दे। प्रण करे हन। जाके अपन गलती स्वीकार करके जब बाबा जी के चरण में गिन, तो वही अमृत पानी में पानी ला दे करके ओमन ला, चारों लइका मन ला कृतार्थ कर दिस। जय हो, जय हो। यह प्रकार से जंगल में मंगल बना के, जंगल में भजन सुना करके बाबा गुरु घासीदास जी वह गांव गिरौदपुरी की ओर में चले आइस। चले लगे। गांव गिरौदपुरी में व्याकुल हो गए रहे सब आदमी, नर नारी, लइका सियान, घासीदास कहाँ गए, घासीदास कहाँ गए? दुनिया भर ला खोज डरिन, कोनो नहीं पाए। खोजे लगी। हौ। अउ जब बाबा गुरु घासीदास जी अचानक ओतका दिन में आइस, त सबके मन में आनंद हो गे। अति आनंद होए लगी। बाबा गुरु घासीदास ला देख करके लइका मन, ओकर साथी मन दौड़े लगिन, गांव के सियान मन दौड़े लगिन, बाप ह दौड़े लगिन, बेटा ला देख करके बड़ा आनंद के साथ में सुंदर से बाबा गुरु घासीदास ला दुरिहा ले लेवा के लेगिन। ले गे। अउ गांव में बड़ा आनंद मंगल करे लगिन कि बाबा गुरु घासीदास जी आगे, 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 अब सत्य के ज्ञान बताने वाले आगे। हाँ, हाँ। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की। ओ सतनाम सतनाम सोर बाबा गांव के गली खोर, हे बाबा गांव के गली खोर। सतनाम सतनाम सोर बाबा गांव के गली खोर, हे बाबा गांव के गली खोर। ओ सतनाम सतनाम सोर बाबा गांव के गली खोर, हे बाबा गांव के गली खोर। सतनाम सतनाम सोर बाबा गांव के गली खोर, साहेब तोर गांव के गली खोर। गांव के गली खोर बाबा, गांव के गली खोर। ए गांव के गली खोर साहेब, गांव के गली खोर। ये गांव के गली खोर बाबा, गांव के गली खोर। ओ गांव के गली खोर बाबा, गांव के गली खोर। ओ सतनाम सतनाम सोर बाबा, गांव के गली खोर, ए गुरु गांव के गली खोर। तोरे सतनाम सतनाम बोल बाबा, गांव के गली खोर, ये बाबा गांव के गली खोर। जय हो। वाह भाई। सतलोक आए जाए के रस्ता बड़ा हवय अड़बड़ हा गा। हाँ, सतलोक आए जाए के रस्ता बड़ा हवय अलकरहा गा। सबो ल एक दिन जाए ल परही, बेरा रही अलकरहा गा। सबो ल एक दिन जाए ल परही, बेरा रही अलकरहा गा। ये सतलोक आए जाए के रस्ता बड़ा हवय अड़बड़ हा गा। सतलोक आए जाए के रस्ता बड़ा हवय अड़बड़ हा गा। सबला एक दिन जाए ल परही, बेरा रही अलकरहा गा। सबला एक दिन जाए ल परही, बेरा रही अलकरहा गा। वो सतनाम सतनाम सोर बाबा गाँव के गली खोर, ए बाबा गाँव के गली खोर। जब सतनाम सतनाम बोला गा संगी गाँव के गली खोर, ये बाबा गाँव के गली खोर। जय हो गुरु। वाह भाई, जय हो, जय हो, जय हो। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। ये प्रकार से गांव गिरौदपुरी में आनंद मंगल मनाए बाबा गुरु घासीदास ला देख के बड़ा सुंदर से सबके मन में हर्ष उल्लास बढ़ गे। बढ़ गे, बढ़ गे भैया। लइका मन के संग म बाबा गुरु घासीदास सुंदर से खेल खेले लगे, सुंदर से नाना प्रकार के ओमन ला ज्ञान ला बताए लगिस। बताए लगिस भाई। लइका मन कथे, बाबा गुरु घासीदास जी, तैं अतका दिन ला कहाँ रहे, का करत रहे, तेकर बारे में बता बाबा, हम तोर लिए कतका त्रस्त हो गेन गुरु जी, लेकिन तैं नहीं आए, नहीं आए बाबा। नहीं, नहीं भाई। का बताऊं संत भाई हो, जंगल में जा करके सतनाम परम पिता परमात्मा के ध्यान लगा के वो जंगल में रह करके मैं कुछ दिन ला काटे। बिताए हंव भाई। तो जंगल में जब रहे बाबा, तो वहाँ पर नाना प्रकार के जंगल के हर जगह के बारे में तैं जानत होबे, वहाँ के का हे तेन माहौल ला तैं जानत हस बाबा, एकर सेती हमू मन ला लेके जंगल घुमा के ला देते। घुमा के ला देते गा। कथे भैया, जंगल के रस्ता बड़ा अड़बड़हा हवय। अड़बड़हा हे। जंगल में जाना सहज बात नहीं हे गा। जंगल में जा करके देखे म बड़ा तकलीफ मिलथे। मिल जही भाई। न वहाँ अन्न मिले, न जल मिले, न पानी मिले। नहीं, नहीं। तुमन मत जाओ भाई। मत जाओ भैया। नहीं, नहीं बाबा, हमू ले जाते वहाँ जंगल में घुमा के ला देते। हाँ। हमू जंगल ला देख के आ जातेन। आ जातेन बाबा। फेर देखे ला जाबो बाबा, कतेक बेर लगही, एक आध दिन घुमा के ला दे हमू मन ला। ला दे, ला दे, ला दे। लइका मन बार बार गुरु घासीदास बाबा ला बिनती करे लगिन कि बाबा एक आध बार हमन ला दे, कोनो मत बताबे, लेकिन हमन लइका मन ला ले जा। हओ। लइका मन के जिद में का करे बाबा गुरु घासीदास जी, लइका मन ला सबो ननकू मनकू, खऊ भूखऊ, टेटकू समारू मन ला धर के जंगल में चले गे, चलो भाई जंगल जाबो, जंगल जाबो, कहिथव तो चलो खेल के आबो। चलाओ, चलाओ भाई। सबो लइका मन जंगल में। हओ। तो कहे, भाई, कौन से जंगल में जाहू, तेन ला बताओ। चलाओ, बताओ। तो बाबा, सबसे बढ़िया होही तेन जंगल में ले। तेन हमला लेगबे। तो कौन वन में लेगव, छाता पहाड़ में लेगव, निकट वन में लेगव, सुंदर वन में लेगव, कौन से वन में लेगव, तेन ला बता। बता दे, बता दे। तो कहे, बाबा, सुंदर वन कथे तो सुंदर वन तो सबला सुंदर होही। हाँ। वो सुंदर वन ला हमन ला देखा दे गुरुजी। देखा देते। नहीं, नहीं भाई, नाम भले सुंदर हे, हाँ, लेकिन बहुत खतरनाक जंगल हे। खतरनाक जंगल हे। वो जंगल में बहुत विपत आथे, बहुत दुख आथे। हव भैया। त तोर रहत ले हमला का चिंता हे बाबा, दुख पीरा के? नहीं। तैं जब संग म रहिबे, तैं हमला जब घुमाबे, देखे हुए जगह ल, जइसे तैं आए, तइसे हम मन आ जाबो घूमे। आ जाबो भैया। लइका मन नहीं मानिन बाबा, हमला ले जा कहिके हठ पकड़ दिन। वाह, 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 वाह। लइका मन के बात ला मान करके बाबा गुरु घासीदास जी उही सुंदर नाम के वन म लेगे। लेगे, लेगे। अउ सुंदर नाम के वन म जाके लइका मन सुंदर से देखिन, फूल फुलवारी, पेड़ पौधा, नाना प्रकार के किसम किसम के फल फूल ल देख करके लइका मन के मन तो आनंद होगे। आनंद होए लगी। अतेक सुंदर जंगल म तैं नइ लावत रहे बाबा, हमन ला कतना दगाबाजी हो। वाह, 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 वाह। बाबा गुरु घासीदास जी मन में विचार करे, लाए बर तो लाए रहे सुंदर नाम के वन म, लेकिन न जाने कुछ कहीं तकलीफ तो ना आ जाए, अइसे मन में सोच करके बाबा गुरु घासीदास जी एकांत में बैठ करके सतनाम के ध्यान लगाए। लगाए हवय भाई। काल निरंजन मन में विचार करे, घासीदास बाबा तैं गे हस वहाँ 52 लाख खमता के भार उतारे बर, आज मौका मोला मिल गे। जंगल म लइका मन आए हवय, यही समय समय हे, दूसरा समय मोला नहीं मिले। नहीं मिल पावय भाई। त अपन माया के रूप ल कहे। हौ। ए रे काल। कइसे? ते वो सुंदर नाम के वन म लइका मन गे हवय, सुंदर से अवसर मिले, जा करके वहाँ पर बाबा गुरु घासीदास के कतका शक्ति, कतका भक्ति, तेन ला वहाँ पर परीक्षा लेके जाओ। भैया। कोनो प्रकार से संकट में डाल, हाँ, अइसे संकट में डाल ताकि उबर मत सके, ओकर निंदा होय, बदनाम होय, दुनिया में कोनो मत मानय। वाह, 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 वाह। काल निरंजन के बात ला मान करके आहे। वो केतु नाम के काल ह वहां पर आगे, सुंदर नाम के वन में आकर के अजगर के रूप धारण करे, इहां उहां लमे रहा, लइका मन के नजर में रहा भैया। हाँ। कोनो नहीं जाने ये सांप। नहीं, नहीं। ओतेक लंबा, ओतेक मोटा सांप कहाँ रे? हो। अउ मुंह ल खोले बइठे रहे। वाह, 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 वाह। बाबा गुरु घासीदास तो ध्यान में बइठे, लइका मन खेलते, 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 खेलते वही सांप के मुखारबिंद में चल दिन, जेन खोह बरोबर लगे। वाह। कथे म भलुआ खुसरथे के बेंदरा खुसरथे के बघवा खुसरथे, ओकर घर ल देख तो जंगल म बघवा भलुआ घर घलक रथे। भाई। यही बात ला सोच करके लइका मन वहाँ खोह में सांप के मुंह में जाके खुसर गे। वाह, वाह, वाह। एक झन लइका खुसर के देखिस त दूसरइया ल कथे बढ़िया दिखत हे, तो तीसरइया कथे ओला बढ़िया दिखत हे, सब वो लइका मन जाके ओकर पेट म खुसर के सांप मुंह ल बंद कर दिस। वाह। लइका मन तो सब पेट भीतर हो गए। चले गए भैया। बाबा गुरु घासीदास शाम के समय सब लइका मन ल देखथे, कहाँ गए? देखथे, उहाँ कोई लइका नहीं। तो कोनो लइका के पता नहीं। बाबा गुरु घासीदास दिव्य दृष्टि निहार के देखिस, खोल के देखिस, त सबो लइका मन सांप के पेट म रहे। अजगर के पेट म। कथे जौंहर हो गे, गाँव बस्ती म तो खलबल माच जाही, अतका अतका लइका मन ल सांप लील लेही, त जौंहर माच जाही, मोला कोनो नहीं बचाही, न कोनो सोच बताही। हाँ, हाँ। मन में सोच करके सांप के पेट ले लइका मन ला मोला निकालना हे कोनो प्रकार से। जब ये प्रकार से मया जाल ला फेंके काल निरेन, तब बहुत कुछ जब शक्ति के प्रयोग करे ल पड़ही। अइसे मन में सोच करके बाबा गुरु घासीदास अपन तन से ननकू, अपन तन से मनकू, अपन तन से उखऊ भुखऊ बना करके तैयार करके सबो लइका मन ला धर के गाँव गिरौदपुरी लेगे शाम के समय। अउ रात भर बाबा गुरु घासीदास जी सोचे लगे। सब लइका मन अपन अपन माता पिता के घर में जाके रहे, लेकिन कोनो ल पता नहीं चलिस कि बेटा आय कि नहीं। नहीं, नहीं। बाबा गुरु घासीदास जी होत बिहनिया बिना लइका मन के आए अपन सबके घर में जा करके बुलावत हे लइका मन ला, "चलो खेले जाबो जंगल, चलो, चलो," कहिके सब लइका मन के घर घर में जाके बुलाए लगिस। सबो लइका मन तैयार होवत जाथे अपन अपन ले। हाँ, वो भाई। कोनो लइका नहीं जान कहय, हाँ। तेला बाबा गुरु घासीदास जी मना पथा के लावत। लेगे। अउ सुंदर से दुलारत हे। हाँ, हाँ। चलो, चलो रे भैया, खेले ला जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे संगी, खेले ला जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे संगी, खेले जाबो बड़ दूर गा। चलो, चलो गा भैया, खेले जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे भैया, खेले ला जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे संगी, खेले ला जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे संगी, खेले जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे भैया, खेले जाबो बड़ दूर गा। आनी बानी के खेल खेलबो। आनी बानी के खेल खेलबो, झूलबो झूलना झूल। हाँ, हाँ, झूलबो झूलना झूल। चल, चल रे भैया, खेले जाबो बड़ दूर गा। चल, चल रे संगी, खेले जाबो बड़ दूर गा। वाह गुरुजी, जय हो। वाह, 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 वाह। चल, चल रे संगी, खेले जाबो बड़ दूर गा। चल, चल रे संगी, खेले जाबो बड़ दूर गा। ननकू मनकू उखऊ भुखऊ, तहूँ चल ना गा बुधारू। हम सबो संगवारी ला जादा घासी के तही मयारू। घासी के तही मयारू गा भैया, घासी के तही मयारू। ये दे घासी के तही मयारू गा भैया, घासी के तही मयारू गा। घासी के तही मयारू गा भैया, घासी के तही मयारू। कतको मन ह कबड्डी खेले, कतको मन ह कबड्डी खेले, कतको खुडवा do, हाँ, हाँ, कतको खुडवा do. चल, चल रे भैया, खेले जाबो बड़ दूर। चल, चल रे संगी, खेले जाबो बड़ दूर। ए, चलो, चलो गा भैया, खेले ला जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे संगी, खेले ला जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे संगी, खेले जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे संगी, खेले जाबो बड़ दूर गा। जय हो। चलो संगी, खेले जाबो बड़ दूर गा। चलो, चलो रे भैया, खेले जाबो बड़ दूर गा। यह प्रकार के बाबा गुरु घासीदास गांव के लइका मन ला एको लइका मत छूटा, जतका लइका पेट में हे सांप के, ततका लइका ला बुला बुला के जिद करके लेके चलो भैया, खेले बर जाबो कहिके। हाँ। अउ सबो लइका ल धर के बाबा गुरु घासीदास उही सुंदर नाम के वन में फिर चले। चले गए, चले गए। कहाँ के खेल अउ कहाँ के कूद। बाबा गुरु घासीदास सबले पहिली उही सांप के सामने में जाके सबो लइका ल खड़ा करके सुंदर से जब खेल खेलाए लगिस। आहा। सांप के मन म भय आगे, कोन जनी लइका मन ल मैं लीले हंव, कहत हंव, नहीं लीलाए का, सब लइका सामने नहीं, नहीं, अकबका गे भैया। सबो लइका ल निगाह करके देखिस त एको लइका ओमा खरन नहीं हो रहे हे। सबो लइका मन ल सामने में देख के सांप शर्मिंदा हो गे। शर्मिंदा हो गे। कथे, मैं लीले हंव कहिके मुंह ल बंद कर परे हंव, सबो लइका मन भाग गे। वाह भाई जी। ये बात ल सोच के सांप ह, हाँ, बक खा गे। आहा। अचंभा म पड़ गे। पड़ गे लगी। ओही वजह से सांप अपन मुंह ल खोल के देखिस, कोन जनी मोर पेट म गे हे कि नहीं गे, नहीं हवय कि नहीं गे। हाँ, हाँ। जब मुंह ल खोलिस सांप त ओही गुफा फेर देखिस त दरवाजा ल देख करके लइका मन तो अकबका गे रहे अंदर म घुसे घुसे। वाह, वाह, दरवाजा खोलिस तहाँ तुरंत लइका मन खड़ा न हुए, भागते गिन, निकलते गिन, निकलते गिन, सबो लइका मन निकल गे। अब जतका लइका बाबा गुरु घासीदास अपन तन से बनाए हे, तेला अपन ऊपर म फिर लुप्त कर। जय हो। अब सब लइका ल धर के बाबा गुरु घासीदास वहां छोड़ के दूसर तीर म चले गए। आगे, आगे। सबो लइका मन कथे, "बाबा जी, ये म सुंदर से हम खेल खेले, हमर मन नहीं माड़िस बाबा, सुंदर से खेल लेतेन, अभी सांझो नहीं होए, बेरा हवय।" बाबा ये भेद ला कोनो नहीं बताई। नहीं, नहीं। अब सब लइका मन खुशी के मारे सुरता भूल म फेर खेल धर ली। हाँ। सांप ह मन में सोचिस, हाँ, ये मन ले लिहूं कि मैं मन में सोचे सबो लइका ल खा लेहूं कि, लेकिन ये लइका मन तो मोही चूतिया बना के निकल गए। वाह, अब ये लइका मन ला मैं कैसे चूतिया बनाऊं? हाँ जी। ये मन में सोच के बड़े रूप जोन बनाए तेला छोटे रूप बना करके, 6 आंगुर के सांप बन के छोटे से वो फुलवारी में चटके रहे पेड़ में, पौधा में। हाँ। अउ सबो लइका मन खेलत रहे, कोनो गिल्ली डंडा, बांटी भौंरा, नाना प्रकार के झुलना झूल खेले। हरे हरे भाई। एक झन लइका के उही म मति बिगड़ के बुधारू के कथे, हाँ, कि मैं कतेक ला खेले थक के सुरता लाऊं कहिके देख डरिस पाछू डहर फुलवारी ला। नाना प्रकार के फूल लगे रहे, तेला देखिस त कथे, "ये तो बड़ा सुंदर से फूल हे, अभी सुरतावत हंव, तब तक ले फूल ला मैं टोर लंव ना।" हाँ। ये मन म सोच करके बुधारू नाम के लइका वो फुलवारी म चले गे, जा करके आनी बानी के फूल मन ला खुशबू ला सूंघ सूंघ के तोड़त हे। टोरे लगी। अइसे काल के चक्कर चलिस त लइका के मति हरा गे, वही जेन फुलवारी म सांप चढ़े रहे, जेन पौधा म तेने म जा करके सुंदर से वो फूल ला छांट छांट के टोरत रहे। टोरे लगी। सांप ह मौका देख के, हौ, बुधारू नाम के लइका के ऊपर में आक्रमण कर दिस। तुरंत से जाके जइसे ही हाथ ला लमाइस वो फूल ला टोरे बर, तइसे ही वो सांप ह चाब दिस। चाब दिस बाबा। आ दई कहिके चिल्ला करके बुधारू नाम के लइका वहां पर चिल्लाए लगिस, का चाब दिस, दौड़ो भैया, दौड़ा, दौड़ा, दौड़ा। ददा हो। लइका मन के आवत ले कट्टा के होवत ले लइका अल्ला गे गिर गे, चक्कर मारिस, वहां से पड़ा के धरती म गिर गे। जय हो। मुंह डाले गाजा दे लगी, गोरा बदन सांवला पड़ गे। सांवला पड़ गे। देखव, देखव, कहते ही प्राण ला त्याग दिस बुधारू नाम के लइका। जय हो। अब सबो लइका मन हड़बड़ा गे, कथे, "का होगे, का होगे?" देखव, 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 देखते हुए लइका मन तो देखते देखत म नजर के देखते देखत म प्राण ला त्याग दिस। त्यागे लगी। अब सब लइका मन हड़बड़ा गे, कथे, "बुधारू तो मर गे। मर गे, अब का करी, सांप चाबे म तो मर गे।" हाँ, हाँ। त लइका के लइका मति लगाइन, हाँ, कि सांप चाबे ले जिंदा हो जथे, कथे, "कोनो सियान मन ला बुलावा, दवाई गोटी करी।" हाँ। त जंगल म कोन रहे, बइगा मन डेरा डारे रहे, तेन बइगा मन ल देख करके बुलावत गिन। बइगा मन यानी अपन अपन हिसाब से दवाई गोटी करिन ओकर। हाँ, हाँ। फूंक झार लगाइन, लेकिन लइका ल नइ चेतिस। नइ चेताथे भैया। आसपास के आदमी जुर गे, धीरे धीरे आवाज ल सुनते सुनते। हाँ। बाबा गुरु घासीदास कथे, "एमन निंदा होही, बदनाम होही, तेकर ले माता पिता मन ला भी खबर दे जाए।" बहुत बढ़िया बात। ये मन म सोच करके बाबा गुरु घासीदास लइका मन ला वहां पर खबर भेजिस, कहां पे गिरौदपुरी में जा करके माता पिता मन ला बुला के लावव। ला ले। लइका मन वहां जंगल म क्रंदन कर करके रोवत हे, "भैया बुधारू तैं छोड़ के चले गे, कहां के तैं काल के मुंह म जाके समा गे भैया।" समा गे भाई। बोले गुरु घासीदास बाबा की। सुंदर बन मा माड़े रहय करेला जी, सुंदर बन मा माड़े रहय करेला जी, सुंदर बन मा। सुंदर बन मा अब तो माड़े रहय करेला जी, सुंदर बन मा। अब तो माड़े रहय करेला जी, सुंदर बन मा। सुंदर बन मा जय हो। माड़े रहय करेला जी, सुंदर बन मा। अब तो माड़े हवय करेला जी, सुंदर बन मा। ये सुंदर बन मा। अब तो माड़े हवय करलारी सुंदर बन मा। अब तो माड़े हवय करलारी सुंदर बन मा। विपत के साथी कोनो नइये। विपत के साथी कोनो नइये। हाँ। दाई ददा बहिनी भाई, माड़े रहय करलारी सुंदर बन मा। अब तो माड़े रहय करलारी सुंदर बन मा। जय हो। ये बाबा। अब तो माड़े हवय करलारी सुंदर बन मा। दाई ल छोड़ेन, ददा ल छोड़ेन, खेले ल गेन फुलवारी गा। सांप चाबे म बिपत परे, आँखी दिखे अंधियारी गा। दाई ल छोड़ेन, ददा ल छोड़ेन, खेले ल गेन फुलवारी गा। सांप चाबे म गा जिहाँ टूट गे, माते हवय करलारी गा। ये दाई ल छोड़ेन, ददा ल छोड़ेन, खेले ल गेन फुलवारी गा। सांप चाबे म बिपत परे, आँखी दिखे अंधियारी गा। दाई ल छोड़ेन, ददा ल छोड़ेन, गे रहेन फुलवारी गा। सांप चाबे म बिपत पर गे, परे हवय अंधियारी गा। अरे काला बलावंव कोन जियावय। जय हो। काला बलावंव कोन जियावय, संकट दुखदाई, माड़े हवय करलारी सुंदर बन मा। अब तो माड़े हवय करलारी सुंदर बन मा। ये सुंदर बन मा। माड़े हवय करलारी सुंदर बन मा। अब तो माड़े हवय करलारी सुंदर बन मा। ये प्रकार के वहाँ खलबल माचे, हजारों, 10,000 आदमी वहाँ इकट्ठा होकर के अपन अपन हिसाब से दवाई गोटी करिन, फूंक झार करिन, लेकिन लइका नहीं चेते ककरो से। ऐसे तैसे 3 दिन हो गए, देखते देखा वाह भाई, माता पिता मन बुधारू के आगे यहाँ पर। गांव के लोग बाग मन आ करके देखी, गला से गला लगा करके, सीना में लगा करके लइका ला रोए लगिन। हाँ, हाँ। चारों मुड़ा अंधकार हो गे, कोन लइका अंधकार होए हे। गए, लइका तो मर गे। का करबे गा? अंत समय में बाबा गुरु घासीदास जी, वो जो अमृत के पानी धरे, तेन अमृत के पानी ला पिलाए खातिर वो सुंदर से सादा कपड़ा ओढ़ा करके ले आए लगी। सतनाम की स्मरण करके वहां पर वो लइका के मुखारबिंद में सत अमृत ला डाल के देखिस। जय हो। सतनाम के नाम ला लेकर के जब सात बारी स्मरण करके ओकर मुखारबिंद में डालिस, हाँ। ज्यों ज्यों अमृत के बूंद ह ओकर अंदर में घुसत गिस, त्यों त्यों वो जैसे अंधियारी ह प्रकाश ला देख के भागथे, वही प्रकार से भागे लगिस। भागे लगिन भैया। जब शरीर से पूरा विष निकल गे, हाँ। लइका वहां पर जिंदा होके नैन खोल के देखिस, हाँ। दुनिया में जय जयकार होए लगिस, ताली बजाए लगिन, आनंद मंगल मनाए लगिन, सब नर नारी वहां पे खुश होके बाबा गुरु घासीदास जी सांप चाबे लइका ला जिंदा कर दिस, जिंदा कर दिस, जय जयकार हो गे, सबके मुखारबिंद में खुशी छलक गे। यह प्रकार के आनंद जय जयकार ला देख करके वो सर्प बैठे बैठे देखत शर्मिंदा हो गे। शर्मिंदा हो गे। जब जब मैं एला अपन वार करेंव, तब तब ये मोला सफल कर दिस, मैं तो एकर जगह में शर्मिंदा हो गेंव। काल के जगह में रेहेंव, नाना प्रकार के मोला मौत ल दिस, लेकिन यहाँ पे देखेंव सच्चाई, जेन ह जीवदान भाई। तो ओकर जगह में रइहूं, जियत भर मोला तकलीफ भोगे ल मिलही, जगत में जियत भर मोला नाना प्रकार के मारे ल मिलही, जीव हत्या करे ल पड़ही। अब एकर जगह में रइहूं, चरण में महूं तर जाहूं। आज एक कन के काम में कतका आनंद ले मिलत, पब्लिक मन कतका एला खुशी देवत। वाह, वाह, सब जय जयकार करत। हाँ। ये प्रकार के सोच करके वहीं पे सांप के अपन काया ला छोड़ करके लड़की के रूप धारण करके खड़ा हो गए। सतनाम परमपिता परमात्मा गुरु घासीदास के सामने में जा करके दंड प्रणाम करे, बाबा मोला चरण के दासी तय बना ले। बना ले गुरुजी। कहे दुष्ट तय आकर के यहाँ पे सांप के रूप धारण करके लइका ला तय काट देस। काट दे, अउ लइका प्राण ला त्याग दिए, यदि सत अमृत मोर पास में रहिस ते लइका ला मैं जिंदा कर देंव, नहीं तो आज मर दुनिया मोर बदनाम हो गे। नहीं भैया। अब मोर चरण में आके तय मोर चरण के दासी बना ले, कहते कोन हिसाब से तय मोर चरण के दासी बने काबिल हे, तेला बता। तेन ला बता तो पहिली। एकर पहिली काबिलियत होना चाही तोर में। हाउ। तब तय मोर चरण में आबे, तबे मिलबे, अन्यथा तय कतका पाप करे, कतका तय अधर्म करे, तेकर का पता हे? का पता हे गुरु? तो का उपाय करंव बाबा, एकर लिए मोला कुछ उपाय बता, जेकर से मैं मोक्ष पावंव। बता दे गुरुजी। त कथे, एक बात ल सुन, यदि मोर चरण के सेवा करना चाहत हस, मोर रस्ता म यदि चलना चाहत हस, त कुछ दिन तक के तय तपस्या कर, सब चीज ल त्याग के। जय हो, जय हो। अउ आगे चल के जब मोर संतान होही अमरदास बेटा, त ये सांप के काया में आकर के जन्म लेके यहाँ लड़की बनबे, मानव के रूप धारण करबे, उही दिन ये सत ला तय धारण करके, सत रास्ता में चल करके, कन्या के रूप धारण करके प्रकट हो जबे। उही जब आगे चल के मोर बेटा अमरदास होही, तेकर साथ में तोर शादी करके अपन घर में लाहूं, ते वो दिन तय मोर चरण के सेवा। वाह, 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 वाह। ये बात ला मान करके वो सांप वहीं से अपन जो कुकर्म तेला छोड़ करके, अंधकार ला छोड़ करके, क्रोध मोह ला छोड़ करके, वही दिन सात्विक बन के परमपिता परमात्मा के नमन करके हो सुबह नमन करे, अउ ओकर बाद में लुप्त होके एक जगह स्थायी बैठ के तपस्या करे लगिस, इच्छाधारी बने खातिर बर। ये ती बर ये प्रकार के सत महिमा ल देख करके जतका पब्लिक जुरे रहे, हजारों, 10,000 आदमी मन, जंगल में इतना सब जन देख करके बाबा गुरु घासीदास छोटे से बच्चा के महिमा ल देख करके सब आनंद हो गए, सब आनंद हो करके वहां पर बाबा गुरु घासीदास के चरण में सब एक एक करके गिरे लगिन अउ सब आनंद मंगल मनाए लगिन। बोले गुरु घासीदास बाबा की। ये जंगल के प्राणी मन सबो जुर मिल करके बाबा गुरु घासीदास ला वही दिन ले जान लेन के सत भक्ति अउ सत रूप ला जान करके बाबा जी के बताए मार्ग म चले बर सबो झन अपन अपन मन में प्रण कर लेन। ठाने लगिन भाई। अउ बाबा जी से यही अनुरोध करे लगिन, यही विनती करे लगिन। तार दिए सारा जमाना गुरु हमको भी तारो। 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 हमको भी तारो बाबा, हमको भी तारो। हमको भी तारो बाबा, हमको भी तारो। हमको भी तारो गुरु, हमको भी तारो। हमको भी तारो बाबा, हमको भी तारो। भक्तों के करके बहाना गुरु हमको भी तारो। भक्तों के करके बहाना बाबा हमको भी तारो। तार दिए सारा जमाना बाबा हमको भी तारो। वाह भाई। ये ले। हमने सुना है बाबा बुधारू को तारा। हमको सुना है बाबा बुधारू को तारा। हमने सुना है गुरु बुधारू को तारा। हमने सुना है गुरु बुधारू को तारा। बुधारू को तारा बाबा, बुधारू को तारा। बुधारू को तारा गुरु, बुधारू को तारा। संत के करके बहाना गुरु हमको भी तारो। संतों के कर दे बहाना बाबा हमको भी तारो। ये तार दिए सारा जमाना गुरु हमको भी तारो। तार दिए सारा जहाना बाबा हमको भी तारो। वाह भाई। ये ले ले। हमने सुना है बाबा सफरा को तारा। हमको सुना सफुरा को तारा। हमने सुना है बाबा सफुरा को तारा। हमने सुना है बाबा सफुरा को तारा। सफुरा को तारा गुरु सफुरा को तारा। सफुरा को तारा बाबा सफुरा को तारा। नारी के, नारी के करके बहाना गुरु हमको भी तारो। नारी के करके बहाना गुरु हमको भी तारो। तार दिए सारा जमाना गुरु हमको भी तारो। तार दिए सारा जमाना गुरु हमको भी तारो। वाह भाई। यह प्रकार से बाबा गुरु घासीदास ला नर नारी सब जान करके, सत भक्ति जान करके, सत महिमा ला जान करके, सबो गुरु के समान माने लगिन, नाने कन लइका, तबो ला गुरु के उपाधि दे दीन, सब दुनिया भर के आत्मा में गुरु बने। हाँ भाई। और सुंदर से गांव गिरौदपुरी में आइस। हो। गांव के लोग बाग, लइका सियान सबो गिरौदपुरी में आ करके, हाँ। घर घर में गोठ, पारा मोहल्ला में गोठ, जगह जगह में जेने मेर बइठे तेने मेर बाबा गुरु घासीदास के चर्चा होए लगिस, सब महान। चर्चा होए लगी। गांव के लोग बाग मन, कतको मन, ठाकुर मन, या मन समझे नहीं कि सतनामी पारा में जेन लइका जन्म ले हे, ते लइका ह सत दिखाइस हे महिमा, हाँ। जेन ला मरे हुए लइका ल जिंदा करिस, तेन ला कोई नहीं जिया सके। नहीं, नहीं। त उकर मन में थोड़ा क्रोध आइस। हाँ, हाँ। नान कन लइका अतेक बड़ महिमा कइसे देखा दे, बिना कइसे देखा डरही भैया? कुछ सीखे पढ़े होही तबे दिखाए होही। हाँ। तब ए लइका के महिमा ल हमन बूझ के देखबो, हमन जानबो, हमर सामने में दिखाही, तबे हमला विश्वास होही, तब नहीं विश्वास होही, ए पार नहीं होवय। तो बाबा गुरु घासीदास के महिमा ला बूझे खातिर गांव के ठाकुर मन, बनिया मन, सबो अपन अपन लइका मन, अपन मन तो सामने में आ नहीं सकिन, अपन अपन लइका मन ला कथे, "बेटा हो जाओ, तुम उनकर संग में रह के देखो, का ओकर पास में ज्ञान हे, का ओकर पास में सत्य हे, सत्य के द्वारा मरे हुए लइका जिंदा।" हरे हरे। लइका मन अपन अपन माता पिता के बात ला मान के ओकर महिमा ला बूझे खातिर बाबा गुरु घासीदास के संग में दोस्ती करे। वाह, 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 वाह। ओकरे संग में खेलय, ओकरे संग में घूमय, ओकरे संग में रहय, हर पल ओकर ख्याल करे। वाह कि भाई। बाबा जी कब साधना करथे, कब का मंत्र के उपयोग करथे। जय हो। बाबा गुरु घासीदास के एक ठन बात हे, सतनाम महामंत्र हे। जे सतनाम के महामंत्र के जाप ला वो संझा करे, बिहनिया करे, जतका बेर पावय ततका बेर सतनाम के नाम ला लेवय। जय हो, जय हो। लइका मन ला समझे में सतनाम, सतनाम भर कथे, कुछ अंतर तंत्र ला जानबे नहीं करे। नहीं बतावय। एकर महिमा ल कइसे जानी? कइसे जानबो? बाबा गुरु घासीदास ला कथे, हो सकथे ये जंगल झाड़ी में जाके, कोनो मेर जाके, तिरिया के, कोनो मेर कुछ काम करत होही, कुछ साधना करत होही, देख, उहों जाके एकर ठीहा मन ला देख लेतेन, कहाँ कहाँ बइठथे। देख लेतेन भैया। बाबा गुरु घासीदास ला कहिन कि बाबा, वाह भाई। कल बल, जल बल, जल बल। हाँ। ये सब बल से तोला परीक्षा करके देखे खातिर बर ये सब लइका मन यहाँ करके तोर संग म दोस्ती करे हे बाबा। हरे हरे गुरुजी। त लइका मन बाबा गुरु घासीदास के महिमा ल बूझे बर कबड्डी खेले, ओकर ताकत ल आजमाए बर, आँखी ल मूंद के अखमुंदा खेले, जेन ओकर दिव्य दृष्टि के ज्ञान ल जाने बर। हाओ। अइसे तइसे खेलते खेलते लइका मन कुछु बात के पता नहीं पा सकिन, त एक दिन जंगल म लेगे बाबा, चल जंगल म जाबो, घूम के आबो, सब ल घुमाए तइसे। चलो भैया। तब बाबा कथे, मैं ए दरी सुंदर नाम के बन म नहीं जाओं रे भाई, ए दरी दूसर बन में जाओ, यदि जाए के मन हे चलो, नहीं जाए के मन हे मत जाओ। आहा। कथे, बाबा तोर जेन मेर इच्छा तेन मेर चल लेगे चल, हम उही मेर जाबो। कोन कोन तोर जगह तेन ला सब ल तैं दिखा। देखा दे। तो बाबा गुरु घासीदास जी वही छाता पहाड़ में लेगिस। लेगे लगी। डोंगरी में। हाँ। अउ छाता पहाड़ में ले जा करके सब लइका मन ला वहाँ पे वो छाता पहाड़ में चढ़ के देखे, जेन ला सहज कोनो नहीं चढ़ सके। वाह। तेन में बाबा गुरु घासीदास पल झपकत में चढ़ के, छाता पहाड़ में चढ़ करके वहाँ पे रखे, यहीं मैं बैठता हूँ। जय हो। देख करके लइका मन अचंभा होगे, उतना बड़े छाता पहाड़ ला देख करके लइका मन दंग रहिगे कि मैं बाबा जी चढ़ही त चढ़ही कइसे? दंग रहि गए। हम कोनो नहीं चढ़ सकन, तेन में चढ़। तेन म तैं चढ़ गे बाबा। अब बाबा गुरु घासीदास के राज ला जाने खातिर वहाँ पे सब लइका मन खेले लगिन, कूदे लगिन, नाना प्रकार के वहाँ घूमिन जंगल झाड़ी ला। वाह, वाह। अंत में समय जब 1 बजे, 1:30 बजे तब कथे लइका मन, बाबा हमला भूख लगे धर लिस, अब कइसे करी, घर तो जा नहीं सकन। करी बता तो अब। बाबा गुरु घासीदास कथे, त दूरिहा जंगल में आए रे भाई, घर तो जाए ल पड़ही, घर जाए बिना भोजन पानी मिले नहीं, हम भूख लगत तो मैं का करूँ? नहीं बाबा, कोनो प्रकार के हमर जीव ल बचा, हमन तो तड़पत हन भूख प्यास में। हरे हरे भाई। बाबा गुरु घासीदास लइका मन के जिद ल, लइका मन के भूख के तड़प ला एहसास करके कहे कि देखो ठीक हे, तुमन भोजन करबो कहत हव, भोजन के व्यवस्था करबो कइसनो करके, तुमन जाओ सुखा सुखा लकड़ी उकड़ी सकेल सुकला के लाओ, मैं भोजन पानी के व्यवस्था करत हंव। वाह भाई वाह गा। लइका मन बाबा गुरु घासीदास के बात ला मान करके सुक्खा सुक्खा लकड़ी ला सकेले बर चले गए। सकेले लगी। बाबा गुरु घासीदास से लइका मन के आवत ले वहां पर सतनाम परमपिता परमात्मा से आराधना करिस के हे सतनाम, हे सतपुरुष, लाज बचाना नहीं बचाना तोर हाथ में हे। लइका मन को जंगल म लाके भोजन पानी के लिए तंग करत हे, कहां से मैं भोजन पानी मन ल देवं? जय हो भाई। तो सतनाम के जब स्मरण ल करिस त हाथ में ओकर दोना आइस भात भरे हुए। वाह, वाह, वाह। ओला चुप रख दिस बाबा जी। रखे लगी। अउ लइका मन जब लकड़ी छेना बीन के आगे वहां सकेल करके आइन, सूखा सूखा लकड़ी ल धर के कथे, हाँ। बाबा जी हम तो लकड़ी ला लेन, भोजन पानी के तैं व्यवस्था कर। व्यवस्था कर दे भैया। बाबा गुरु घासीदास जी समझे रहे बात ला, कहिस कि देखो तुमन ये सत ला बूझना चाहत रहे हो। हाँ। अब ये सत ला मैं तुमन ला दिखाना चाहत हूँ, वो सत ला तुमन देख करके समझ के परख के बतावा कि मैं तुम सत देखना चाहत हो कि नहीं देखत हो, तेकर तुम्हर परीक्षा मैं लेना चाहत हूँ। मैं लेने चाहत हूँ भाई। लकड़ी सकेल के राहे तेने लकड़ी ले में रखी जो पत्थर के चूल्हा बने। हाँ। जेने में कड़ाही रख के बाबा गुरु घासीदास जी, हाँ, आगी जला दिस। जय, दग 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 कड़ाही तिप गे, तेकर ऊपर में बाबा गुरु घासीदास जी खड़ा होगे, कथे, "ए लकड़ी ले एकाध दू घंटा तुम जोरो।" वाह भैया। बाबा गुरु घासीदास जी कड़ाही में खड़े रहे, दग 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 करत रहे, उन लइका मन आगी ल जोरई करे। या। ऐसे तैसे 2 घंटा बीत गे। बीते लगी। 2 घंटा के बाद में बाबा गुरु घासीदास जी कथे, "कइसे रे लइका हो, अभी आगी ला जोरत हंव मैं, आगी के ऊपर में खड़े, तुमन कुछ जानथव, कुछ सोचे हो एकर बारे में?" कथे, "हम का जानबो बाबा? आगी ला जोरे ल कहात त जोरत हन हमन, कुछ देखे हो का?" कथे, "कुछ नहीं देखे बाबा।" नहीं दिखाते हमार आँखी में तो। तब का देखे बर आए तुम? हाँ। सत ल ले बर आए हो, सत के परीक्षा ले बर आए हो, सत के परीक्षा ल तुम देखा। हौ। त कथे, "बताबे जानबो बाबा, नहीं त हम तो कुछ नहीं जानता, कड़ाही के ऊपर में खड़े हमन आगी ल जोरत हन, एकर मतलब का हे, कइसे तेला हमन का जानबो?" का जानबो बाबा जी? ये बताओ का संसार में काकर छाँव नहीं हे? हौ। त कथे, "संसार में सबके छाँव हे बाबा।" हाँ। अब मोर छाँव ल तुम देखे? नहीं। देखो निगाह करके कथे। बाबा गुरु घासीदास के छाँव चारों मुड़ा घूम घूम के खोजत, लेकिन छाँवे नहीं मिलत ओकर। नहीं मिलते, नहीं, नहीं। अब आगी में एकर सेती मैं खड़े में, एकर सेती तुमला बताए बर, तुम छू के देखो, फोड़ा पर जे तुम्हारे हाथ में। वाह भाई। नहीं विश्वास तो तुम छो आगी ल, चलो। हाओ। कथे, "हम नहीं छुवन दादा, आगी दगदगावत लोहा तेला हम काबर छुबो?" काबर छुबो मरे बर? तो मैं एकर सेती तुमला आगी में खड़ा होके देखाए हंव, मैं आगी में खड़ा होगे तो आगी अउ पानी में खड़ा होगे तो पानी अउ हवा में मिल गे तो हवा अउ मैं गा, तेकर सेती तुमन परीक्षा बूझे ल मोर आए हो, तो तुमन कइसे परीक्षा बूझना चाहत हो बताओ? कइसे? आगी में खड़ा होके देखा मैं आगी, पानी में खड़ा होगे तो पानी, मोर छाँव नहीं हे। हो। बाबा गुरु घासीदास के छाँव नहीं रही। वाह, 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 वाह। सबके संसार में छाँव, बाबा गुरु घासीदास के छाँव नहीं रही। नहीं हे, नहीं हे। ये ला बता करके कहे कि भैया तुमन ला जेन देखना तेला तुमन ला मैं देखा रहे हूँ। अब भोजन के समय होगे, चलो जोग नदिया में सुंदर से नहा के आवा। नहा ले लाओ। अउ नहा के आके सुंदर से भोजन पाओ, उसके बाद में घर जाओ। भाई। लइका मन बाबा जी के बात ला मान करके सुंदर से जोग नदी में जा करके नहा करके आइन, नहा धो करके। हाँ। बाबा गुरु घासीदास जी उहू मेर परीक्षा ल दिखाए खातिर कच्चा धोती जो भिंगाए रहे तेला उठा करके जब ऊपर में फेंकिस तो आकाश के तरफ चढ़ गे। वाह, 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 वाह। अउ सब लइका मन के धोती अंगोछी अपन अपन खांध म बाबा गुरु घासीदास के अद्धर में उड़ावत। अद्धर में उड़ाए लगी भैया। लइका मन देख के कहे, "बाबा तोर धोती उड़ा गे, धोती उड़ा गे।" कथे, "कहूँ नहीं गए होगा, मोरे संग आए। वाह, चिंता मत करो, तुम चलो भोजन के जगह में।" चलो भैया हो। सबो लइका मन अचंभा ऊपर अचंभा देखे लगे। हाँ, हाँ। अब बाबा गुरु घासीदास के सत भक्ति ल विश्वास करके जतका गे रहे अदर कास्ट के सबो, अउ जतका लइका तेन सबो मन विश्वास ल जगाते चले गए, लेकिन भोजन के जगह में पहुंचिन त पत्ता ल बिछा करके बाबा गुरु घासीदास जी सब लइका ल थोड़ा थोड़ा प्रसाद दिस। वाह, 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 वाह। कथे, "बाबा, कतका बेर के हमन भूख मरथन, तैं थोड़ा थोड़ा देथस, तैं थोड़ा थोड़ा म हमर काय पेट भरही?" काय मन हमार ही हमर। कथे, "भैया, ये भोजन के रूप में नहीं हे, ये प्रसाद के रूप में हे, प्रसाद ला तुमन पाओ, भूख नाम तृष्णा तुहर मिट जही।" हाँ, हाँ, हाँ। त नहीं बाबा, खाबो तेला पेट भर खाबो, नहीं खाबो त काय खाबो थोर बहुत। पहले खा के देखा, एला खाओ तुम। हाओ। सबो लइका मन अपन अपन पतरी में बैठ के सुंदर से भोजन ला खाए लगिन, त ज्यों ज्यों खात जाए, त्यों त्यों ओतके कोतके माड़ेच रहे। फेर खाए ओतके कन फेर माड़े रहे, फेर खाए ओतके कन फेर माड़े, ऐसे तैसे ओकर पेट भर गे, हाँ। भोजन ओतके कन के ओतके कन माड़ेच रहे। वाह भाई वाह। सबो लइकन मन अचंभा हो गे कि बाबा हम थोड़ा से पान प्रसादे कहा देन, थोड़ा से भोजन, लेकिन हमर पेट ले ज्यादा हो गे, बांच गे, ओला खाए नहीं सकेन बाबा। कैसे करी अब? हे गुरु घासीदास बाबा, तोर नाम जइसन जेन तेन प्रकार से तोर काम घलक हवय, दुनिया में तोर विश्वास नहीं करे, लेकिन हमन जोन आँखी में देखत हन, तेन बर सच्चा विश्वास हो गे। विश्वास हो गे। अब न जाने अतका बड़ उमर में अइसन करथस, कोन जनी बाढ़बे त का करबे, तोर महिमा के पार ल कोनो नहीं पा सके बाबा। जय जय। आज ले गुरु जी यही ज्ञान ल हमन बता दे, यही भेद ल हमन बता दे, हमन यही सत काम ल कर लेतेन, सत धर्म में चल लेतेन, दुनिया संसार में सत के नाम के प्रचार कर लेतेन बाबा। हरे हरे गुरु जी। तो वैसे मैं नहीं बतावंव रे भाई, सत रास्ता ला तुमन अपनाहू, सत रास्ता में तुमन चलिहो, प्रतिज्ञा करिहो, तब तुमन ला मैं बताहूं। तो बाबा हमन जाने बिना कुछु बात ला कैसे मान डरी, कुछु बात ला बता, सत ज्ञान ला बता, तब हमन जानबो, हमन तो अड़हन। हाँ। अनाड़ी हन बाबा, अतेक भेद ल नइ जानन। नइ जान सकन बाबा। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। तो सबो लइका मन बाबा गुरु घासीदास के बिनती करे लगिन, वो ज्ञान ल, सत ल बता बाबा कहिके। हाँ, हाँ। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। सत्य नाम, सत्य नाम गुरु, कहाँ से करौं तोर भजन शुरू। घेरी बेरी मैं कहत हौं तोला, सत्य के ज्ञान बता दे मोला। कइसे करौं मैं बखान अतेक बड़ दुनिया मा, कइसे करौं मैं बखान अतेक बड़ दुनिया मा। सत्य नाम, सत्य नाम गुरु, कहाँ से भजन करौं शुरू। घेरी बेरी मैं कहत हौं तोला, सत्य के ज्ञान बता दे मोला। कइसे के करौं बखान अतेक बड़ दुनिया मा, कइसे करौं बखान अतेक बड़ दुनिया मा। ये सत्य नाम, सत्य नाम गुरु, कहाँ से करौं तोर भजन शुरू। घेरी बेरी मैं कहत हौं तोला, सत्य के ज्ञान बता दे मोला। कइसे करौं मैं बखान अतेक बड़ दुनिया मा, कइसे करौं मैं बखान अतेक बड़ दुनिया मा। सत्य नाम, सत्य नाम गुरु, कहाँ से भजन करौं शुरू। घेरी बेरी मैं कहत हौं तोला, सत्य के ज्ञान बता दे मोला। कइसे करौं बखान अतेक बड़ दुनिया मा, कइसे करौं बखान अतेक बड़ दुनिया मा। वाह भाई। पंडित होतेंव गा, पूजा पाठ ल पढ़तेंव। साधु होतेंव गा, जप तप ल करतेंव। पंडित होतेंव गा, पूजा पाठ ल करतेंव। साधु होतेंव गा, जप तप ल करतेंव। कुछु बात के मोला नइये पता, सादा खानी बानी रहिथंव सदा। महिमा तोर महान अतेक बड़ दुनिया मा, कइसे करंव मैं बखान अतेक बड़ दुनिया मा। यह प्रकार के सब लइका मन वहां पे बाबा गुरु घासीदास के शरण में गिर गे अउ गिर करके सत ज्ञान ल लेके जनेवा कंठी धारण करके सत रास्ता में चले के प्रतिज्ञा करके सबो लइका मन सुंदर से गांव गिरौदपुरी में आइन। बोलिए गुरु घासीदास बाबा की, बोलो सतनाम धर्म की, बोलो सतनाम पुरुष पिता की। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.